सब्सक्राइब करे खातिर लाल बटन दबाई और भोजपुरी के ताजा अपडेट पहले पावे खातिर घंटी वाला बटन दबाई। छपरा जिला भोजपुरी पर लोग के बहुत बहुत स्वागत बा। भोजपुरी के ताजा तरीन खबर से अपडेट रही, लाल बटन दबाई, सब्सक्राइब करी और बेल आइकन दबा के सबसे तेज अपडेट पाई। चलिए खबर की तरफ हम बढ़तनी। लोग के बता दी कि भोजपुरी के सुपरस्टार पवन सिंह आजकल सावन के एल्बम के तैयारी में जोर शोर से जुट गई बना। जी हाँ, सारा लोग के इंतजार बा कि पवन सिंह के एल्बम कब आई कब आई कब आई। सब कोई के इंतजार बा, हमनियों के इंतजार बा, लेकिन सारा लोग के मन में इहो सवाल उठ रहा बा कि अब की पवन सिंह कौन कौन धुन पर गाना लेके आ रहल बाने। सावन में कांवरिया लोग खातिर, बाबा के भक्त लोग खातिर, बैजनाथ धाम जाए वाला सारा वो यात्री लोग खातिर जे राता भर पवन सिंह और खेसारी लाल ऐसा सब स्टार लोग के गाना एल्बम सुनत जाला लोग। तब पवन सिंह के तैयारी जब भक्ति गाना के बात रहेला तो एल्बम तो जबरदस्त पवन सिंह के अबे करला। लोग के पता होगा कि चाहिए कि पवन सिंह बीते दिन एगो हिंदी गाना बहुत जबरदस्त तरीका से गोले रहे हैं, जोना पर बहुत भारी कमेंट भी आई रहे, बहुत विवाद भी भइल है, बहुत सुपर डुपर हिट भी भइल गाना। जौन गाना के नाम है मेरे रश के कमर। जी हाँ, मेरे रश के कमर जौन गाना आई रहे, पवन सिंह के तो बहुत ज़्यादा व्यूअर मिलल उनका चैनल पर और गाना भी बहुत सुपर डुपर हिट भइल। तो सारा लोग के मन में दिमाग में ये प्रश्न उठा ताटे कि पवन सिंह कहीं मेरे रश के कमर पर बाबा धाम के गाना तो नहीं खन गावत। जी हाँ, हो सकताटे ये गाना पवन सिंह गा सकत रहे एल्बम में। अब की जौन सावन के तैयारी हो रहा बटे एल्बम के, जौन की वेब कंपनी से आ रहा बटे उन पर एल्बम बाबा के द्वार जाए वाला हर भक्त लोग खातिर जौन एल्बम आ रहा बटे ओमे पवन सिंह हो सकता त गई हन मेरे रस के कमर पर बाबा धाम के गाना। सारा लोग के इंतजार रही, जेंगे रस के कमर आवे खातिर इंतजार हर कोई कैले रहे और सही बाबा धाम वाला कैसेट के भी सारा लोग इंतजार करी। जी हाँ, भोजपुरी के ताजा खबर वो लोग बीच से ले आओ। बस लाल बटन दबा के सब्सक्राइब करी और घंटी वाला बटन दबा के सबसे तेज अपडेट पाई।